मैं नहीं जानों गा, मोर बर कपड़ा ले बस। अरे यार, यहाँ बहिनी मन ला दे बर 10 रुपया नहीं होते, कपड़ा ले बर कथस। नहीं लेस ना त बात मत कर मोर से। क्या, कैसे गोठिया? रख। का होगे भाई? मोर सेटिंग ला बक देख मन लागथे, मोला कपड़ा ले बर कथे भाई, देख ना। या, ले दे न त भाई। मोर जगह पैसा तो नहीं है। का होगे मुक्कू भाई, भारी टेंशन हा दिखत हस। देख नहीं तुकेन भाई। अरे नहीं, मैं मस्त खुश हवे दे। जाते हैं, भागे कर, भाग। या, चल त फिर। आ गया का भाई, होते हैं, रानी बानी करत हैं। अउ का सही बात है? अरे भाई, एक नंबर आइडिया आहे। वो सेटिंग से कपड़ा दुकान में जाए रहूं, अउ ओतके बेर ते मोर फोन लगाबे अउ तुकेन मार के कर देबे, ठीक है? या, राखी तिहार आगे, जान रे, तोर बहिनी बर जान कपड़ा ले आबे। या, बने कहाथस गा, ले इज्जत चल देत हूँ मैं। ये वाला अच्छा लगत हे, लेकिन मोला एक ठो अउ रखना है। अरे, तोला जे पसंद आ, तोला रख। ते अभी मुक्कू साथ आए हस, मुक्कू साथ। अभी न्यू कलेक्शन में आए हैं ना डिजाइन। हाँ, ये दोनों अच्छा है, एला रखूँ। हेलो, काय? तुकेन मर गे? अरे, कौन, का होगे? अरे, ते लेत रह ना, तुकेन ला मर गे कहात, मैं आत हूँ। अबे तुकेन, ते मर गे रहेस का? बे, मैं का मरूँ, ही मर जाना। भाई, मुझे माफ कर दो। मैं तेरा गुगला पन्ना उतारता हूँ अब।